जी गोठियाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। आही रे मैना काम आही रे सुअना, आही रे मैना काम आही रे सुअना। गंगा मा, हो, गंगा मा डुबकी लगाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। चार दिनों की चुटकी चंदनी, फिर अंधियारी रात है। चार दिनों की चुटकी चंदनी, फिर अंधियारी रात है। बचपन ला तैं खेल गवाए, मौज उड़ाए जवानी मा। बचपन ला तैं खेल गवाए, मौज उड़ाए जवानी मा, मौज उड़ाए जवानी मा, मौज उड़ाए जवानी मा। गंगा मा, हो, गंगा मा डुबकी लगाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। आही रे मैना काम आही रे सुअना, आही रे मैना काम आही रे सुअना। गंगा मा, हो, गंगा मा डुबकी लगाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। बड़े भाग्य मानुष तन पावा, राम भजो सिया रामा राम। सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, राम भजो सिया रामा। सुर नर मुनि सब के यही रीति, राम भजो सिया रामा हो। स्वारथ लागी करई सब प्रीति, राम भजो सिया रामा हो। बचपन ला तैं खेल गवाए, मौज मनाई जवानी मा। गंगा मा, हो, गंगा मा डुबकी लगाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। आही रे मैना काम आही रे सुअना, आही रे मैना काम आही रे सुअना। गंगा मा, हो, गंगा मा डुबकी लगाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। राम नाम कुंजी गोठियाई ले, काम आही रे मैना। बोल। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। राम कथा सुनइया सभी संगवारी मन ला मोर तरफ ले अभिनंदन। कथा प्रसंग हे उत्तरकांड। एक बार श्री रामचंद्र जी गुरु महाराज वशिष्ठ जी हे और ब्राह्मण हे तथा नगर के जितना पुरवासी हे, ये साथ म सब ला बुलाइन हे और बुला करके सब ला सुंदर आसन हे तो दीन हे। एकर बाद में श्री रामचंद्र जी मन के आवभगत करथें और सभी पुरवासी मन ल कथें कि हे पुरवासी हो, मैं तुमन ला एक बात बतात हंव, ओहर अच्छा लगही तो तुमन ओ रस्ता ल अपनइहा और किसी प्रकार के एमा कोई ममता झन दिखइहा। मैं जो तुमन ला नीति रस्ता बताहूं, ओला तुमन अपनइहा, और जो अनीति रही, तो ओमा किसी प्रकार के डर या संकोच मत करिहा। जे ह मोर बात ला मानही और मोर जो अनुशासन म चलही, ओही ह मोर सच्चा सेवक हे। एमा किसी प्रकार के कोई बड़ाई नहीं हे। जे बात ह सही रही, जो नीति ह सही रही, ओही नीति ला तुमन धरिहा, और जो अनीति रही, वो बात ला बिना भय के बात ला बतइहा, और जे अनुचित रही, बात ला तुमन त्याग दिहा। बड़े भाग्य मानुष तन पावा, राम भजो सिया रामा राम। सुर दुर्लभ सबे ग्रंथ ही गावा, राम भजो सिया रामा। सुर नर मुनि सब के यही रीति, राम भजो सिया रामा हो। स्वार्थ लागी करई सब प्रीति, राम भजो सिया रामा हो। काग भुसुंडी हे पक्षीराज गरुड़ जी ले कथें कि हे पक्षीराज गरुड़ जी, ये मनुष्य के जो शरीर मिले हे, ओह दुर्लभ हे। बड़े भाग मानुष तन पावा। 4,00,084 योनि हे। ये 4,00,084 योनि म सबसे श्रेष्ठ मनुष्य योनि हर हे, जेला सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, जेला देवता मन भी पाए बर कठिन हे, दुर्लभ हे। सब ग्रंथ ही गावा, ये जो ग्रंथ हवय, एमन एकर वर्णन हवय कि जे मनुष्य हर मनुष्य तन ल पा करके हरि के जो भक्ति नी करही, अपन के जो गति हे, ओला नी संवारही, तो ओकर मनुष्य शरीर पाना एकदम व्यर्थ हे। काबर कि साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जहि परलोक संवारा। मनुष्य शरीर ला पा करके जेहा ये लोक ला नी संवार सकिस, तो ओह दूसरे परलोक अर्थात स्वर्ग लोक ला का ओहर संवार सकही? यह एक ऐसा स्थान हे, जहां पर मनुष्य अपन कर्म के द्वारा अपन के जो सदगति ला बना लेथे और अंत समय म साधन धाम मोक्ष कर द्वारा, एहर साधन के स्थान हे। मनुष्य शरीर हर हमन ला अच्छा कर्म करे बर समय दिए गए हे, ताकि मनुष्य अपन अच्छा अच्छा कर्म करही और अपन के जो गति ल हे सुधार करके अंत समय में जब परलोक जाही तो ओहर दोनों लोक ला संवार लिही। इस प्रकार काग भुसुंडी हे गरुड़ जी ल कथे कि हे गरुड़ जी, एकर ले मनुष्य मन ला भगवान के भक्ति हे करना चाहिए। और भक्ति करे बर ही ये मनुष्य शरीर ला हमन ला मिले हे, ताकि ये भव सागर हे, भव सागर से पार उतरे बर राम नाम ही एक ऐसा साधन हे। मनुष्य जिस प्रकार से नदी रथे, तो नदी म बाढ़ रथे, तो बाढ़ ला, नदी ला पार करे बर नौका के जरूरत पड़थे। तो नौका म आदमी ह बैठ करके ए पार ले ओस पार चल देथे। ओसने प्रकार से ये मनुष्य शरीर हमला नौका रूपी मिले हे, ताकि ये भवसागर ले हमला पार करे बर मनुष्य शरीर हर ही एक नौका ए। नौका के सहारा से मनुष्य ओ पार चल देथे। ओसने प्रकार मनुष्य शरीर पा करके अच्छा अपन कर्म ल करही और उस पार चल दिही। बचपन ला तैं खेल गवाए, मौज मनाए जवानी मा, गंगा मा, हो, गंगा मा डुबकी लगाई ले, काम आही रे मैना, राम नाम पूंजी गठियाई ले, काम आही रे मैना, राम नाम पूंजी गठियाई ले, काम आही रे मैना, आही रे मैना, काम आही रे सुअना, आही रे मैना, काम आही रे सुअना, गंगा मा, हो, गंगा मा डुबकी लगाई ले, काम आही रे मैना, राम नाम पूंजी गठियाई ले, काम आही रे मैना, राम नाम पूंजी गठियाई ले, काम आही रे मैना, राम नाम पूंजी गठियाई ले, काम आही रे मैना, राम नाम पूंजी गठियाई ले, काम आही रे मैना।